डाल दे यार। 10 रुपया कहाँ हे भाई? 10 रुपया में तो यहाँ महंगाई के जमाना में पेट्रोल में 10 रुपया पेट्रोल डाल कथस यार। अरे हाँ यार, ले 100 डाल दे भाई, 100। हाँ, 100 भले आ जाए। हाँ, 100 डाल दे भाई। अरे महंगाई के जमाना हे यार, भारी गो, भारी। काय करो भाई, अब्बड़ महंगाई के जमाना हे। हाँ भाई, रुक, रुक, हाँ भाई, भाई, चुचवान दे पूरा लास्ट तक, हाँ, पूरा महंगाई, पूरा चुचवान दे भैया, पूरा। हाँ, पाइप ला टांग, टांग पाइप ला, पाइप ला टांग, टांग के डाल, हाँ, चुचवान, हाँ। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste. चल साले, आज घूम के आन घर खत्म। अच्छा, पहली चेक कर ले, मोर गाड़ी में पेट्रोल हे नहीं हे। अरे यार, एमे तो पेट्रोले नहीं हे साले ला। का किया जाए? अच्छा, एक गाड़ी दिखत साले, एकरे पेट्रोल ला निकाले जाए। डब्बा धर के आन। ये निथरत, निथरत री। कोई नहीं देखत ना। बे, वही साले पेट्रोल चोरा, पेट्रोल चोरी करा साले। ओ भाई मन बताओ, कहाँ चलना हे आज? राजिम मेला चलना हे बड़े। समझथस? हाँ। तुमन चंदन टुरा नहीं आत अभी तक। हाँ, आ गया, आ गया। अरे राम राम दा। अरे राम राम, राम राम, संगवारी हो। हाँ, तब बता कहाँ चलना हे? चलो राजिम वाजिम मेला दबते हैं, वहीं घूम घाम के आते हैं ठसन से अपन। चलना तो चलना, तोर गाड़ी में पाँच झन हम आ जाही नहीं। पाँच झन? हाँ। दू ठन गाड़ी, दोनों गाड़ी में दबे रहते हैं बोलत रहे। अरे यार, फिर तो यही वाली बात कर देस ना। अभी पेट्रोल के रेट कतना हे जानत हस ना? 100 रुपया लीटर हे, कतना महंगा हे। बात ला समझत हस? वाह, बिल्कुल सही बात। समझत हस नहीं बात ला? हाँ। हाँ, त हमन ना कहत रहेन, तोर गाड़ी एक ठन गाड़ी में चलथन, काहे पैसा भी बच जाही, पेट्रोल डलाए के कोई टेंशन नहीं। तब पच-पच झन ला खींच ली जी मोर गाड़ी में। अरे भाई, तोर तो गाड़ी एकदम सोल्ड हे यार, बात ला समझत हस? समझत हस बात ला? तोर तो गाड़ी एकदम सोल्ड हे, 10 झन ला तीर दी, 10 झन ला। चलो रे, बैठो, बैठो, ऐसे? बैठो, हाँ। सही में तीर दी? चलो, हाँ। चलो, बैठ के देखो। बैठो रे। बैठो, बैठो। इधर टंकी बैठ ना ते, इधर खसक ना यार, जगह नहीं बना। हम आ जाबो जी। हाँ, हम आ जाबो, चल, चल। चल, इधर खस तो, इधर खसक एक, हाँ, जगह नहीं बना, हाँ, पूरा नहीं मारा। हम आ जाबो। चल, चल, चल। 100 रुपया में 2 लीटर पेट्रोल। 100 रुपया में 2 लीटर पेट्रोल। 100 रुपया। ठंडे में मजा आ गया। साले ते हमारा ठक ठक रे साले। अबे गौतम। काय बे? काय, काय? तो गाड़ी दे ना भाई, एक कन बस स्टैंड ले आहूँ। ए, फेर आगे साले झुझुट्टा बरोबर, देखा सर, गाड़ी मांगे बर। यहाँ पेट्रोल के रेट का चलत ते नहीं जानत हे। कृपया गाड़ी मांग कर हमें शर्मिंदा ना करे, काबर कि पेट्रोल के रेट 100 रुपया हो गए। आगू जा, काकरो कर ले मांग ले, कुकुर टाइप से, भिखारी टाइप से। अबे, मोला कुकुर बना देते हैं, दोस्ती यारी कुकुर बना देस रे तेहा रे। अबे, बीच में मत लाते हैं दोस्ती यारी के गाड़ी और पेट्रोल फेट्रोल पैसा ये सब बीच में मत लाते हैं। चल निकल, पहली फुर्सत में निकल, निकल। देख लूं बेटा तोला। निकल बे, चल निकल। देख लूं, देख लूं, एक ना एक दिन देख लूं तोला। हम गाड़ी नहीं ले सकत साले, भिखारी टाइप से आ जाता। हमन जानबो बे गाड़ी चले, हमन पेट्रोल के रेट कतका हे तेला, तुमन काला जान। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online.